सदा भवानी दाहिनी। दाहिनी। सदा भवानी दाहिनी। दाहिनी। सन्मुख रहे गणेश जी। जी। पांच देव जब मिल रक्षा करे। जी। ब्रह्मा विष्णु। अजी पहले सुमरनी माता पिता। अरे दूजे में भगवान जी। भगवान जी। अरे तीजे सुमरनी संत को सुमिरो। और चौथे में चार। भाई सुरेश, धन हमर भाग अउ धन हमर किस्मत। ये गांव में दोनों भाई आएन जी। अउ आलू साग खाएन जी। अरे आलू साग नहीं खाएन मोर भाई, ये गंगा के दर्शन ला पाएन जी। भैया नवल। हाँ। ये गंगा है मोर भैया। ये गंगा है मोर भाई। मैं सुनेंव कि गंगा के तीर तीर में देवी देवता विराजमान रथे कहिके भैया। रथे भैया। लेकिन मोला कोई करा देवी देवता नजर नहीं आत मोर भैया। तोला देवी देवता नजर नहीं आथे गा? हाँ। ए पार के मन ला दे, वही कैलाश पर्वत के रहने वाला शिव शंकर भोलेनाथ हे, इकर मन के जयकारा लगा ले जी। इकरो मन के जयकारा लगाना है मोर भैया। लगा ले। बोलिए शंकर भगवान की जय। भैया नवल। हाँ। अब ये डहा मुड़ी ढांक ढांक के बैठे ते मन हा। ये मन ला के हे जी। हाँ। वही शंकर भगवान के पत्नी माता पार्वती हे, इकरो मन के जयकारा लगा ले गा। इकरो मन के जयकारा लगाना है मोर भैया। लगा ले। बोलिए माता वाह रे जयकारा लगइया, बने सुग्घर कर ले जयकारा लगाथे। बोलो माता पार्वती की जय, बोलो माता भैया नवल। हाँ। शंकर भगवान के पत्नी पार्वती कथस मोर भैया। हाँ मोर भाई। त ये पार्वती मन सलवार सूट पहिनथे रे। अरे कहाँ के अकबकाहा? हाँ? सलवार सूट ला तोला उतरे। अरे बाबू रे, माता मन के नौ रूप होथे, हमन ला कोनो भी रूप में दर्शन देथे, लेकिन पहचान नहीं सकत हन। ये मन जगत जननी माता पार्वती हे, जयकारा लगा ले जी। बोलिए माता पार्वती की। कइसे कोनो चिन्ह रे का? भैया नवल। हाँ? अबे ते नानचुक बोंदरू टकाटक खात हे, ते कते भगवान के पीला हरे? अरे वो तो देवता पीला हे। का देवता के पीला हरे? वही शंकर भगवान अउ माता पार्वती के पुत्र गणेश भगवान ताय जी। कइसे हाँसत हे? बने हाँसत हे। कइसे दिखत हे? बने चुक चुक ले दिखत हे। फेर मोला ओकर मुसवा नहीं दिखत हे। अरे कहाँ के मुसवा खोजइया? कस रे, ये मन ला भादो महीना मड़ारथे माटी के मूर्ति गणेश, जेकर आगू मुसवा बिराजमान रथे, तइसन वाले समझेस? लेकिन वइसन बात नोहे मोर भाई, यहू मन अंतर्यामी गजानन स्वामी हे। इकरो मन के जयकारा लगाना है मोर भैया। जयकारा लगा ले। बोलिए गजानन स्वामी की जय। बाबू रे, हमन दोनों भाई बने सुग्घर अकन ले इहाँ 11-12 बजे कहाँ। मैं तो मोर डहन ले जइसन भी बनिस, मैं टूटी फूटी शब्द में मैं सुना डरेंव। अब पारी तोर हे, ये जति बैठे हे ना, ये मन बैठे बैठे तोर मुंह ला जोहत हे जी। भैया नवल। हाँ। ये मन भगवान के भजन सुने बर बैठे हे मोर भैया। भगवान के भजन सुने बर बैठे हे। भैया नवल, हाँ। तैं दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ागे। अउ दोनों आँखी ला मूंद ले। अब भगवान के भजन सुने बर तैं ध्यान में लग जा मोर संगवारी। ले सुना डार मोर भाई। ओ हो हो हो। ओ ला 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 ला। अउ ता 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 ता। अउ टीरी टीरी टी। अउ लू। सब अंते तंते सुर ला लमात हे। ये दे रे, ये ठसा नहीं परत हे मोर भाई। दूसरा वाले हे। दूसरा वाले सुना। तो बड़ मोटा तोर डोकी दाई, अउ चुंदे मुड़ी सरिया, अउ बड़ा कोरी लइका होय मोर भैया, अउ घरे घरे डौका। बोले लखन सुआ बुढ़ल पेलतल की। होय रे बुढ़ल पेलतल वाले। सारी दुनिया के मन बने जयकारा लगाथे, बोलो बुढ़ल पेन की कहिके, त येला देख ले अंते त। तरिया में जाके खुसर जाबे रे अंधरा। हाँ? ते का मोर डोकी दाई ल देखे हस? ते बने बताथस, ते बता, नहीं त गांव भर के मन तोला तीरथ तीरथ ले गया, तरिया में खून खून के पाठी रे अंधरा। मैं तो केकरा बिला सोल निकल जाऊंगा। अरे केकरा बिला सोल निकलइया। का मोर डोकी दाई ल देखे हस रे? भैया नवल। हाँ। ए बात ला नहीं समझे मोर भैया। नहीं समझे हूँ। तो बड़ मोटा तोर डोकी दाई। ये काय? ये ओकरा के बात हे मोर भैया। का बात हे? जेकर हमर कुआं हे। हाँ। अउ कुआं के साइड में का पेड़ हे? ओकरा तो केरा पेड़ हे। त ओकर पेरोरा कतिक मोटा हे? उही तो आय मोर भैया। अउ चुंदे मुड़ी सरिया आय। ये का बात हे? ये उही करा के बात हे। का बात हे? जब उही केरा बड़े हो जाथे, बड़े होए के बाद में ओकर डारा पाना कइसे ओरमे रथे? वो तो सिदिर बिदिर ओरमे रथे। उही तो आय मोर भैया। अच्छा। अउ बड़ा कोरी लइका होय मोर भैया। ये हा का हे? भैया नवल, हाँ। ये उही करा के बात हे। का बात हे? जब उही केरा बड़े हो जाथे, बड़े होए के बाद में खाम उतरथे मोर संगवारी। हाँ। अउ खाम उतरे के बाद में कति अकन फरे रथे। वो तो कोरी कोरी फरे रथे। उही तो आय मोर भैया। अच्छा। अउ घर घर डौका। ये हा का बात हे? भैया नवल, हमर डोकी दाई का कथे? का कथे? देख बेटा सुरेश कथे। का किहिस होही? तो क्या हे डोकी दाई केहेंव? केहे होबे। अबड़ चघे के शौक मारथस बेटा कथे। अच्छा। तो जा बेटा सीढ़ी ला ना कथे। अउ केरा पेड़ में टेका ना कथे। अच्छा। अउ कतिक चघे के शौक मारथस ते ले बेटा चघ जा कथे। अच्छा। तो कोरकिर कोरकिर केरा पेड़ में चढ़ जाथों। अउ चढ़े के बाद में केरा ला टोर टोर के, टोर टोर के, टोर टोर के डोकी दाई ला देथों। अच्छा। अउ टोरा टोरा रात के 11 बज जाथे। हाँ। तहन डोकी दाई हा कथे। का कथे? जा बेटा सुरेश कोदो पेरा लाबे कथे। अच्छा। कोरकिर कोरकिर जाथों कोदो पेरा लाथों। जइसे भीतरी में भितराथों डोकी दाई मारथे सांटा, मैं बाहर डोकी दाई अंदर। अच्छा। अउ केरपाट के पोंडा से देख रहा था। हाँ, देखे होबे। डोकी दाई भीतरी में पेरा जठा रहा है। अच्छा। मेरे को एकदम अचंभा हो गया। हो किस होही? कि ठंडा के मौसम में 12 बजे रात के डोकी दाई भीतरी में पेरा क्यों जठा रहा है? अच्छा। मेरे शरीर में एकदम घुरघुरासी आ गया। आ किस होही? मेरे ताकत था वो तिही बिही हो गया। हाँ। 20-20 मैच की तरह मेरा पूरा ओवर खत्म हो गया। अच्छा। अउ उही 8-15 दिन के बाद में डोकी दाई पाक गे। अरे डोकी दाई पाक गे ना, केरा हा पाक गे। जब केरा पाकथे भैया, हाँ। तहन घरो घर गिराइक बनाए बर, मतलब डौका बनाए बर, मतलब बेचे बर जाथे। ओहो, ते तो केरा के बात ला बता के, ते मोला बहुत बड़े ज्ञान के बात बता रे भाई। जब केला कच्चा रथे, ओकर कोई मोल भाव ज्यादा नहीं रहा है। जैसे जैसे केला पकत जथे, ओकर मिठास बढ़थे। अब वो तो हाट बाजार अउ चौक चौराहा में जाके दुगुना कीमत में बिक जथे मोर भाई। बिक जथे मोर भैया। लेकिन ये मानव रूपी केला हे, ये पाके के बाद में कोनो ला कोई नहीं सुहाय। ना तो बेटा हा बाप ला भाय, ना बाप हा बेटा ला भाय। अति जड़ जो शरीर हे, ये एक दिन ये माटी में मिल जथे मोर भाई। मिल जथे मोर भैया। तभी तो कहिथे जी। अजी पशु तन के पनगी बने, अजी नर तन बने न कोय जी, नर उत्तम करनी करो, नर से नारायण होय। अरे। काल बैरी सबके ऊपर एक दिन आही रे मयारू। पोस रे मैना, पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर। काल बैरी सबके ऊपर आही रे मयारू। पोस रे मैना, पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। काल कोनो ला छोड़े नहीं। राजा रंक भिखारी, राजा रंक भिखारी संगवारी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। अब तो तोरो, अब तो तोरो बुलावा आगे रे समारू। पोस रे मैना, पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर। काल बैरी सबके ऊपर आही रे मयारू। पोस रे मैना, पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोस रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। उड़ जाही रे मयारू। उड़ जाही रे मयारू। उड़ जाही रे मयारू। उड़ जाही रे मयारू।